टाकीज में तोरे फोटो लगे जी, ते गंवा गे हस। गंवाए नहीं हों भाई, वो नवा बिहान के पोस्टर, पढ़े लिखे नहीं है का ते? मतलब ते हीरो हरस जी? अरे दादा रे, माँ कसम भैया, मोला छोटे मोटे उसने अलकरहा टूरा टाइप के रोल दे दे। चल दिला दूँ, अब दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमर बीच हे आकाश सोनी, जेकर मूवी आत हे 11 नवंबर के नवा बिहान। त सबसे पहले आप मन के स्वागत हे हमर शो म, सीजी टीवी म। आप सबो झन ला जय जोहार, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। तो ये नवा बिहान फिल्म हा बेसिकली एक नक्सली के ऊपर भी थोड़ा आधारित है और साथ ही साथ बहुत ही सुंदर एक लव स्टोरी आप मन ला देखे मिलही। और सबसे पहले मैं आप मन ला बता देता हूँ कि फिल्म के निर्माता है रवि बहादुर सिंह जी और फिल्म के डायरेक्टर है आशीष गंजीर जी, है ना। तो सबसे पहले हम आकाश सोनी जी से जानबो कि आप मन ला ये फिल्म में काम करे में कितना कठिनाई के सामना करे पड़िस। अब कठिनाई तो बहुत होए रहिस, जैसे कि आप सबो झन जानत हो, ट्रेलर में देख सकत हो कि हमन बस्तर में जाके शूट करे हन, तो बस्तर में शूट करना तो, वो भी नक्सली के ऊपर हमन फिल्म बनात हन, तो ये अपन आप में सोचे में ही चैलेंजिंग लगथे। तो सीधी सी बात है, चैलेंजिंग बहुत रहिस हे, लेकिन मजा भी अतका ही आइस। काबर कि जो शूटिंग में मजा हो, कुटरू में जाके हमन जो शूट करे हन, बहुत ही ज्यादा शानदार एक्सपीरियंस रहिस हे। त बस्तर में आप मन शूटिंग करे हा, त बस्तर के जनता मन आप मन ला सपोर्ट करिन? बिल्कुल, बहुत सपोर्ट करिन, बहुत ज्यादा सपोर्ट करिन। जैसे हमन सोचथन बाहर, जैसे रायपुर में रहथन, तो बस्तर के मतलब जो निगेटिविटी हमर माइंड में रहे, तो वो निगेटिविटी मोर माइंड ले बिल्कुल पूरी तरह से निकल गे, काबर कि बहुत ही प्यारा लोग मन रहिथे वहाँ, बहुत ही ज्यादा सपोर्ट करे। तो मूवी पूरा बस्तर में ही शूट हुआ है कि और कोई अलग-अलग लोकेशन? नहीं, मूवी जो है आधा बस्तर में शूट होए है, बीजापुर में, और आधा जो है बालोद में शूट होए है, जो एकर एग्जैक्ट लोकेशन भी है और मूवी में बताए भी गए हैं कि बालोद में शूट होए। अच्छा, जैसे कि ट्रेलर ला देख के जनता मन के बहुत झन के रिएक्शन है, इसके मूवी है बेसिकली कौन से टॉपिक में है, वो थोड़ा विस्तार से आप मन बताना चाहिए। विस्तार मतलब थोड़ा संक्षेप में बतात हूँ कि एक लड़का है बालोद के, ओकर बड़ी दीदी के शादी होथे। तो बड़ी दीदी जो है वो मतलब बाहर, बड़े पापा बड़ी दीदी जो है जगदलपुर में रहिथे, तो वहाँ ले बस्तर ले आथे, तो वहाँ ले ओकर दोस्त भी आथे, तो ओकर फिर लड़का और लड़की के बीच में थोड़ा प्यार व्यार हो जाथे। फिर ऐसे कुछ कारणवश थोड़ा बहुत वो होए के बाद वो वापस चले जाथे बस्तर। तो बस्तर में कुछ ऐसे होथे कि वापस लड़का ला बुलाथे कि मोला लेके चल, मैं मतलब नहीं रह सकूँ साथ में, मतलब वहाँ नहीं रह सकूँ, मैं तोर साथ ही रहूँ। तो ओकर बाद फिर लड़का जाथे वहाँ, फिर अलग बवाल है। अच्छा। तो ओकरे ऊपर स्टोरी। तो एमा जो फिल्म डायरेक्टर है, वो हा आप मन ला काम कैसे करवाइस? मतलब एकदम थोड़ा स्ट्रिक्टली करवाइस के बहुत अच्छा स्मूथली टाइम ले लेके? नहीं, शूटिंग तो बहुत ज्यादा स्मूथली होए, ऐसे कोई हेक्टिक शेड्यूल नहीं रहिस हे। और जो डायरेक्टर के पूरी टीम रहिस हे, बहुत ही ज्यादा शानदार एक्सपीरियंस टीम रहिस हे, तो ऐसे कोई दुविधा वाले बात नहीं है। अच्छा, एमा अभी जो काम करत हे हीरोइन हवय इशिका यादव, वो भी अभी स्टार्टिंग होत हे ओकर मूवी के, एक दो ही मूवी अभी आने वाला है, शायद ये पहला मूवी ओकर नवा बिहान, है ना? तो ओकर साथ काम करके कैसे लगिस? बहुत अच्छी लड़की है, ओकर काम के स्टाइल भी अच्छा है, तो बिल्कुल फ्यूचर में सुपरस्टार बने के क्षमता है वो। हाँ, बिल्कुल, वो दिखथे हमन ला ओकर वीडियो ही देख के, है ना? बिल्कुल। तो आप मन, हमर जो जनता हवय कोरबा के चाहे छत्तीसगढ़ के, आप मन का बोलना चाहिए मूवी के लिए? मैं बस अतना बोलना चाहूँ कि नवा बिहान जो है 11 नवंबर के अवइया है, तो आप सबो झन जो आप मन ट्रेलर अगर नहीं देखे हो तो आप मन ट्रेलर अभी जाके देख सकत हो। नवा बिहान टाइप करो, सुंदरानी यूट्यूब चैनल में ट्रेलर डले है, ओकर गाना डले, और गाना और ट्रेलर देखे के बाद आप मन ला समझ में आ जाही कि वो फिल्म कौन से लेवल के है। ओकर बाद मैं आप मन ला बोलूँ कि 11 नवंबर के जो फिल्म है वो आप मन के नजदीकी सिनेमाघर में रिलीज हो जाही, तो ज्यादा से ज्यादा आप मन जाओ और मोला मया दुलार दो। धन्यवाद। संगवारी हो, ये फिल्म में एक गाना है जो कि जितना लवर हवे, जितना आशिक करने वाला है आशिकी, वो मन रात के, मैं बतात हूँ, मैं खुद पर्सनली, मैं वैसे के आशिक ना हूँ, लेकिन पर्सनली मैं ईयरफोन लगा के वो गाना सुने, लाइट बंद करके, का बवाल है। तो वो गाना के दो बोल अगर आप मन गा दिया हमर जनता के लिए। गायक तो नहीं हूँ, फिर भी बोलत हो तो गा देता हूँ। मया के रस घुलत हे धीरे धीरे जिंदगी मा, दू दिल हा मिलत हे धीरे धीरे जिंदगी मा। ऐसे गाना है। हाँ, तो बहुत ही सुंदर, हम ताली बजा देते हैं, हालांकि एक ही दू झन हवन, लेकिन बहुत ही प्यारा गाना है यहाँ और मूवी भी बहुत तगड़ा लगत है। जरूर दोस्तों, आप संगवारी हो, जितना जन भी आप मन देखत हवा, ज्यादा से ज्यादा अपन मई पिल्ला पूरा पारिवारिक फिल्म में आप मन पहुंचा अपन नजदीकी सिनेमा घर में, और मूवी ला नवा बिहान ला सुपर डुपर हिट करे में आपे मन साथ दिहा, बिल्कुल। है ना? बिल्कुल, आप मन के बिना हमर छत्तीसगढ़ के फिल्म बिल्कुल नहीं चलने वाला है, तो आप मन के सपोर्ट के बिना हमन कुछ भी नहीं हन। तो आपसे एकदम निवेदन करत हन कि ट्रेलर देखो, ट्रेलर देखे के बाद आप मन ला खुद मन करी कि हमन ला फिल्म देखना चाहिए। त संगवारी हो, जरूर आप मन अपन नजदीकी सिनेमा में 11 नवंबर के पहुंचिया नवा बिहान देखे ला, है ना? तब तक के लिए मया दया बनाए रखिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो।